के शक्ति चाहिए? नाला करना के, नाला करना के, दाव नाला करना के इतना चाहिए तो मेहनत करा। दाव नाना करना के मेहनत करना पड़ रही का बोलियो। और दाव माल आना करना के अपने आप बने ना। राधिका, का बोलियो? खड़ा हो, इजा इजा खड़ा हो। अच्छा काम करे ले मेहनत करे पड़ोला। का करे पड़ोला? जैन बूझ के मेहनत करे पड़तो। बिहान पढ़े ले उठे के पड़तो, जैन बूझ के उठवास नहीं रखो, सेकरो उठे के पड़तो। और देखा, आलसी करबा, अलग से आदमी, कुढ़ी आदमी का धन दौलत नहीं होला। जे नहीं कुड़ियावला और लगातार काम करते रहोला और अच्छा अच्छा सोचोला, अच्छा अच्छा विचार करोला और अच्छा अच्छा मतलब बात बोलोला, सिकरे घर में लक्ष्मी या भगवान का धन दौलत बरकत होला। वही से सिखाती है। हमने का आदमी का धन दौलत बहुत है लेकिन बरकत नहीं हो, सब गरीब से रह जाला। देखबा तो मोरा के मोरा घर में रखेल जगह न को धान, लेकिन गरीब। काल गरीब है? हमने विचार से गरीब है, सोच से गरीब है, हमने अपना व्यवहार से गरीब है। अब हमने के करम बाबा का पूजा करके और करम बाबा का शक्ति झंडा करके का शक्ति मांगना हमने के? सोच से अमीर। बोला, सोच से सोच से अमीर, अमीर, विचार से अमीर विचार से अमीर, और और खाना पीना से खाना पीना से अमीर। अमीर। बोल बस, जय करम बाबा। जय करम बाबा। मैं महान व्यक्ति, व्यक्ति, शक्तिशाली, शक्तिशाली, आपका अंश, मुझे आज से महान काम करने के लिए शक्ति प्रदान करो। मैं भी महान, मेरा बच्चा भी महान, मैं भी अमीर, मेरा बच्चा भी अमीरी की राह पर चले, ऐसी शक्ति प्रदान करो, ताकत प्रदान करो और डर भय मुक्त करो। हाँ, बोल भैया, क्या बोल रहे हो? चल, राधिका बोल।